गेलक के बैल थी जी होलिया में माथा दर्द देवावे लगी। कोई ना अलन है, तू निश्चिंत रह। तई ट्रॉली कहाँ से अलै? खरीद के लैली है। तू ही ना कहल 2 दिन पहले कि जे ट्रॉली हमर टूट गलक है, जेही चलते हम ससुराल ना जाए, त कीन के ओही में ले लियो है। अरे, तो हम ऐसे ही ना कही थली जी कि ट्रॉलिया के चरमा हमर बिगाड़ गेलक है, हमरा होली में घरे जाए के ना मन करे। हाँ, तो हाँ। होलिया में तोरा यहाँ रहे के मन करे है, जहाँ 5 मिनट के बाद सब रंग लगेल है ना, चुपचाप अपन अपन फ्लैट में घुस गेलन। तब आओ कुची। होली, होली गांव के चीज है, समझ ल। शहर के चीज होली ना है। वही लागे गाँव में जेता है कि भोरे से जे उठे के चूल्हा तर बैठा रहते या बनावित रहता या सब कोई एता या नलिया वाला काट करके हमरा बेले देता थी दहिया पर। ना कोई तनी बोलबो कराती कि हाँ बाबू, हाँ मैया, काहे तनी रंगवा चाहे कदोइया दे रहली है, वैसे ही देवाल। अरे, तोरा पेंटवा ना दो, यही कम हो जाओ। हमर बस चलो तो हम पेंटवा देवा दियो। अरे, तोरे तो करनामा रहा हो, तू ही तो सबको उसका दे हो कि हाँ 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 लगा दही। मुस्कावही। ना 10 दिन तक कदोइया गमकित रहा है। बाप रे बाप, तनी गम कहा है। ओही चलते तू ना जाला बेदम है। हाँ, वही चलते जाला बेदम। ई पिछला बार देखला ना हाल, हमरा सब दहिया में फोरा फोरा हो गेलक हाल। हाँ, पानी चढ़े लगलक हल, बाप रे बाप। हम सब ना खर्चा उठावे ला तैयारी। हॉस्पिटल के जितना खर्चा होवत ना, हमरा सब खर्चा हम उठाएम, लेकिन चलेला होली में घर ही तोरा। बतावा ना। कादो मट्टी के डर से घरे न जीतत थी। हाँ, हम नहीं जाबो। दे गम कहो। हाँ। तो हम तोरा मोती साबुन ला के देम। तोरा का बुझाई तू? अरे, तोरा का बुझाओ? तोरा तो अकेले यहाँ रहे के आदत हो गलो है। वहाँ मैया बाबूजी बेचारा राह देखित रहती कि अब हमार पोता पोती, बाल बच्चा आवत होली में, आ तोरा तो एक छित्तर यहाँ रहे के आदत हो गलो है। हाँ, उ सब का झूठू ढकोसला है। ढकोसला है। उ सब बेचारा खानमो बनावो होते थी, जब पचा न होती, खाहू के न मन कर होती उ सब के। अकेले उ सब के लगा होते कि हमारे बाल बच्चा, पोता पोती खाए है कि ना खाए वहाँ ठीक से। भले हम यहाँ 56 भोग खा लिए, वहां पर सामने खाली चल जेबी ना तो उ स्वार्थ हो जेते, लेकिन तोरा समझ में तो को चीज। तोरा भरम होलो। भरम है, तोरा भरम धलो कि एक छित्तर है के दतिया होलो। जब बालबा बचवा दूर जातो ना पढ़े लिखे, तब बुझे तो। अभी तो सब छोटा छोटा ना हो, बाद में बुझे तो। अभी बुझाइत ना हो, उ घड़ी हम कहबो। लेकिन तोरा कोची हो? तोरा तो दिमाग से एकदम पैदल है, समझाना तोहनी के बेकार है। चलेला तैयार है, हम उतना ना जाने। हम जाबो। तू घर में बंद रही है भर होली, ठीक, लेकिन चला घर ही। तू सब बार ऐसे ही कह के ले जा कि तू घर में बंद रही है, एको काम न करी है, लेकिन वहां जाई तो बा शुरू हो गेलो, आ गल तू भौजी, तो हाँ हाँ हाँ, जो जो। होली, छठ, ई सब में शहर में मने लगे, रोवाई लगे है। ए, तोहनी का कोई भी पर्व हो तो गाँव में चला, गाँव में चला, तोहनी के आदत हो गेलो है।